जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हव आप मन स्वस्थ मस्त हो अउ महूँ स्वस्थ मस्त हूँ। तो संगवारी हो, अभी टाइम होत हे 11 बज के 10 मिनट। तो मैं ह ब्लॉगिंग के स्टार्ट अभी करत हूँ संगवारी हो, काबर कि सब काम बुता होए के बाद ही मतलब कि आप मन से बात करत हाबू। तो मैं हर निकाल लेव नाश्ता, और का सब्जी बनाए हूँ आज, तो रोटी और भिंडी सब्जी हरे संगवारी हो। दिखत नहीं हो, इसे उठा के दिखात हूँ। भिंडी भुंजी और कढ़ी सब्जी। और कढ़ी में ह बनाए हवों, देखव आप मन, मस्त आमा खुला वाला, मतलब कि आम ला सुखा दे रबे ना, तहन ओला डाल के बनाथा नहीं तो खट्टा वाला, तो वैसे वाला बनाए हूँ एकदम मस्त चटाक से। अउ एती देखव, मोर मिट्ठू बेटू ह आवत हे, मोला खाए बर नहीं दे हे ऐसे करके, तो चलो वहू ला खिलाहूँ मैं हर। तो संगवारी हो, चलो मैं नाश्ता पानी करथव, फिर मिलथव आप मन से। एले बेटू, तो देखो मिट्ठू बेटू लेगे अपन खाए के लिए, अउ वो भी खाथव। तो संगवारी हो, टाइम देखो 4 बज गे अउ लइका मन घलक आ गे स्कूल से और खाना पीना खावत हवे। अउ एती देखो मिट्ठू बेटू ले, और मैं लगात हूँ संगवारी हो झाड़ू, काबर कि 4 बज गे हे। तो मैं झाड़ू वाड़ू लगा लेथूँ और पार्थ हा रोटी खा के चले गे हे ऊपर में। आयरन लेने के लिए। ऊपर में का करे गे हे, तेला दिखाऊँ फिर आप मन ला। तो मोर झाड़ू लग गे और आगे मैं ऊपर में, काबर कि पार्थ आए हे बे, तो दिखाता हूँ आप मन ला। और देखो संगवारी हो, पार्थ रोटी खा लिस, आए हे अउ भिड़ गे अपन पतंग में। देखो, चलायल तो आए नहीं, सबके देख देख के चलाथे। अउ अपन पतंग ला फाड़ घलक डले हाबे। देखो, ओकर से चलत ही, हवा ही नहीं है तो कहाँ से पतंग चली संगवारी हो, तब भी ये चलावत हावे। तो थोड़ा बहुत कपड़ा मन सूखे नहीं है, सूखी फिर मैं हा ले जाहूँ बाद में, काबर कि अभी धूप हा हवेच, धूप अभी हवेच तो नहीं निकाले हूँ। तो चलो मैं हर, तो संगवारी हो, पार्थ चलात हे पतंग अउ मैं हर बैठ गे हूँ थोड़कुनी कना, और तुरंत चढ़े रबे त एक कनी रुक के उतरबे त बने लागथे, तो मैं हर अभी थोड़ा बैठ गे हूँ। और पतंग ला अब हवा ही नहीं आथे, वो पतंग चलाथे हमर पार्थ, बताओ तो कहाँ से पतंग ह चलही संगवारी हो। फिर अभी मैं उतरहूँ और ईशु खाथे खाना, फिर खाही चाय और टोस्ट संगवारी हो। तो चाय वाय बनाहूँ मैं हर, और बर्तन वर्तन अभी तो साफ कर चुके हूँ। और चलत हे संगवारी हो हमर गाँव म भागवत, जेन म मेहा मतलब कि 2-3 दिन तो पर शुरू के स्टार्टिंग में भी नहीं जा पाए हूँ, आप मन ला दिखा भी नहीं पाए हूँ, काबर कि मैं हर थोड़ा माँ घर साइड जात रहे हूँ कुछ काम से। तो और एक दिन तो मतलब कि बर्थडे रिहिस एकर कारण, तो मैं वही मन के कारण ना भी गेच ही नहीं हूँ। और आज मैं थोड़ा सा एक झन के मोर कपड़ा सिलना रहिस हे, त ओला सिल के मैं कंप्लीट करत रहे हूँ, त एकर कारण आज भी नहीं जात हूँ। अब देखो कल से अगर जात बनही ना संगवारी हो, तो जाहूँ और आप मन ला भी भागवत कथा के श्रवण पान मोर मोबाइल के माध्यम से थोड़कुन करे मिलही, काबर कि अभी मिही इच्छा नहीं करे हूँ तो आप मन ला कहाँ से करा पाहूँ, है ना। शोभा यात्रा के दिन भी, जे दिन निकलिस हे, वो दिन भी मैं नहीं रहे हूँ, बहुत दिन के भी आप मन ला दिखाई नहीं पाए मैं हर। तो संगवारी हो चलो, और मोर का का काम हे ना, तेन मन ला मैं पूरा कंप्लीट करहूँ अभी। और एक बात अउ संगवारी हो, आप मन ल बतात हव कि अभी तो फरवरी के महीना चलत हे, है ना। फरवरी में तो जानथव ना, कतेक सारा हर दिन मतलब कि कुछ ना कुछ, कुछ ना कुछ मनाएच के ही रहिथे, तो मनैया मन तो बनात रहिथे। तो संगवारी हो, फरवरी भी मोर लिए बहुत खास हे, है ना, कि मोर पतिदेव के बर्थडे भी फरवरी में हे और मोर शादी के सालगिरह घलक हा फरवरी में संगवारी हो। तो कते दिन हे तेला आप मन ला मैं अभी नहीं बताए रहा हूँ, थोड़कुन सरप्राइज रख दे रखूँ, है ना, एकदम खास हे। और सोचा था संगवारी हो, एक बार थोड़ा कुछ अलग से, मतलब कि चाहे मोर पतिदेव के बर्थडे हो या फिर एनिवर्सरी हो, कुछ खास करबो ऐसे करके। लेकिन अब देखव सिचुएशन कैसे होथे तेन ला। और मैं ह तो मतलब कि एग्री हो जाथों संगवारी हो, लेकिन मोर पति देव जी ह थोड़ा कोन का मनाबो यार, ऐसे करके एकदम हर, अब का मनाबे ऐसे टाइप के ना, मतलब कि ज्यादा मनाए मनाए में ना ज्यादा इंटरेस्ट नहीं रखे ओहा, यही अच्छा बोलथों। फिर देखथन ए साल का होथे तेन ला, वो तो आप मन ला भी पता चल जाही अब वीडियो के माध्यम से। और का है कि पहली तो ब्लॉगिंग नहीं करत रहे हों तो उतना कुछ मतलब कि बनेच नहीं है और बनात भी नहीं रहे हों, ऐसे ही हल्का फुल्का वो कर लेत रहेन। लेकिन ए बार देखथन कि का स्पेशल होथे, तो आप मन ला भी पता चल जाही, है ना, कि मोर पतिदेव के बर्थडे में और एनिवर्सरी में संगवारी हो। और देखो ना कितना मस्त बढ़िया हवा चलत हावे, मस्त व्यू दिखत संगवारी हो, एकदम बढ़िया। अउ हमर कपड़ा लत्ता मन भी इसने सुखा हे। वो ये खाना खा लिस और खात हे मिक्सचर। तो और टाइम भी देखव आप मन, 4:30 होने वाला है। तो चलो मैं भी हर बनाथों चाय, चाय बनाहूँ, ओकर बाद फिर तुमन बर दूध भी उबालत हों और एती बनत हे लाल वाला चाय। मोर लाल चाय बहुत फेवरेट है संगवारी हो। अब ए तरफ निकल गए मिक्सचर, तो मिक्सचर और चाय खाहूँ, ओकर बाद में कंघी वंघी, तो कंघी वंघी बाद में करहूँ संगवारी हो। चाय पियल भात हे, नहीं तो एकदम ना नींद नींद जैसा लागत है। चलो पीथन, फिर करबोन बाकी के बुता ला। एती आधा बर्तन तो मांज डरे हों, अउ थोड़कुन अउ अभी निकल गे, काबर कि खाइस हे ना ईशु पार्थ मन ह ता। तो संगवारी हो, मैं हर जात हूँ थोड़ा भागवत कना सुने बर, काबर कि देखव एकरे मन सब जात हूँ चिल्हर मन के साथ में, है या? हाँ। मतलब कि नहीं जाऊँ करके सोचत रहे हूँ, फिर सोचे हूँ कल से जाहूँ ऐसे करके, फिर सोचत हूँ आज हे बोलथे कृष्ण जन्म। तो चलो संगवारी हो, जाथन, ओमे तो एकदम मजा आथे। तो जाथन, कृष्ण भगवान के आज जन्म होने वाला है, तो चलो जाथन और वहीं जाके मिलथन और आप मन ला घलक दिखाथों हमर गाँव में जोन भागवत होने वाला है। ठीक है, तुमन तो रेडी हो गए हो, है ना? हाँ। तो चलो चलथन वहीं। तो हमन पहुँच गेन भागवत के स्थान में और यहाँ पे चलत रहिस हे कथा। तो ओमे सुनात रहिस हे कि का बोलथे, कृष्ण भगवान के जन्म ह कैसे होथे और कितना टाइम आथे अउ कौन से स्थिति में आथे, तेन ला सुनात हे। तो चलो आप मन ओरिजिनल वॉइस के आनंद लेते हुए भजन के साथ में सुनो संगवारी हो आगे के कथा ला कि कृष्ण भगवान के जन्म कैसे होथे तेन ला। जाता है, वो तो सकुशल गोकुल पहुंच चुका है। और गोकुल में जैसे ही प्रातः हुई, प्रातः हुई तो नंद गांव में ये हल्ला हो गया है क्या कि माँ यशोदा का लल्ला हो गया है। सारे लोग बधाई गान करते हैं। आइए दर्शन करते हैं। भगवान श्री कृष्ण का जन्म हुआ है, सब नंदोत्सव मना रहे हैं, प्रभु के जन्मोत्सव में सब आनंद से झूम रहे हैं, गा रहे हैं। आप सभी भी अपने अपने स्थान पर खड़े हो जाइए और प्रभु का हम सब स्वागत करेंगे। बोल कृष्ण कन्हैया लाल की जय। स्वागतम कृष्णा, शुभ स्वागत। तो संगवारी हो, कृष्ण जी जन्म लेके वासुदेव अपन लेके आवत हेबे, है ना। तो यहाँ पे मस्त कृष्ण भगवान जी ला सजा के लावत हे। तो चलो आप मन ओरिजिनल भजन के साथ आनंद ला उठावव। यशोदा माँ के हुयो लाल, बधाई सारे भक्ता ने। बधाई सारे भक्ता ने, बधाई सारे भक्ता ने। बधाई सारे भक्ता ने, बधाई सारे भक्ता ने। बाजो रे बाजो रे देता, बधाई सारे भक्ता ने। बाजो रे बाजो देखो ताल, बधाई सारे भक्ता ने। बाजो रे बाजो देखो ताल, बधाई सारे भक्ता ने। चुपके से। मेरे घर में पीछे से। मेरे घर में पीछे से। माखन चोर आया, कन्हैया चितचोर आया, माखन चोर आया। माखन चोर आया, कन्हैया चितचोर आया। जय हो। तो संगवारी हो, कन्हैया जी के धूमधाम से बर्थडे मनाए जाथे अउ गीत संगीत चलत हावे अउ भजन भी चलत हे। अउ यहाँ पे गाना गाथे, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, हैप्पी बर्थडे टू you Krishna. तो चलो अपन ओरिजिनल वॉइस में आनंद ला उठाओ। बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Krishna, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. तो कृष्ण भगवान के बर्थडे सेलिब्रेशन यहाँ पे हो गे, गीत संगीत भी चल गे और यहाँ पे स्टार्ट हो गे आरती। और बाकी जो बाल लीला हे वो कल होही संगवारी हो, तो आज होथे आरती। तो चलो ओरिजिनल आरती के एंजॉय करो और ओरिजिनल आरती ला आप मन सुनो। गले में बैजंती माला, बजावे मुरली मधुर बाला, श्रवण में कुंडल झलकाला, नंद के आनंद नंद लाला, गगन सम अनंत कांति कारी, राधिका चमक रही यारी, लतन में ठाड़े बनमाली, भ्रमर श्री अलक कस्तूरी तिलक, चंद्र श्री झलक ललित छवि श्यामा प्यारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। कनकमय मोर मुकुट बिरसे, देवता दर्शन को तरसे, गगन सो सुमन राशि बरसे, बजे मुरजंग मधुर मृदंग। सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। सब कुछ दीन्हा आपने, भेंट करूं क्या नाथ? नमस्कार की भेंट लूं, जोड़ूं दोनों हाथ। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे राम। सब बैठेंगे, फिर उसके बाद और एक दो भजन होगा नाचने वाला। बैठे बैठे सब नाचेंगे, नहीं, खड़े होकर। बोले श्री हनुमान जी महाराज की। यहाँ पे कृष्ण भगवान जी, भागवत जी और हनुमान जी, भोलेनाथ की आरती हो गे और ओकर बाद फिर यहाँ पे नाच करत हे, मतलब कि आनंद करत हे कृष्ण भगवान के जन्म के। तो यहाँ पे पूरा सजे हे, तेन मन नाच गाना चलत हे। तो चलो आप मन ओरिजिनल वॉइस के साथ में गाना और नाच के एंजॉयमेंट करो। मेरे मन का मोहन तू दिलदार है, ओ काले कमले वाला मेरा यार है। मेरे मन का मोहन तू दिलदार है, तू मेरा यार है, मेरा दिलदार है, तू मेरा यार है, मेरा दिल दीवाना हो गया। सांवरी सूरत पे मोहन, सांवरी सूरत पे मोहन, दिल दीवाना हो गया। सांवरी। यहाँ पे कृष्ण भगवान के भजन इतना सुंदर से चलत हेवे कि सबो झन नाचे झूमे बर हो गे हेवे। और देखो लइका मन कैसे नाचत हे और कौन से भजन हे तेखर आप मन आनंद ला उठाना संगवारी हो। जैसे श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम। काकर भाई? हाँ। अरे, मालती दीदी बेटा, हम मन तो तैयार नहीं। ये दद्दा। ये दद्दा। तो यहाँ पे होगे कृष्ण जन्म के उत्सव और देवी जी ह जात हेवे कथा के समापन होए के बाद। तो कल फिर से यही स्थान में फिर आही और जो कृष्ण भगवान के बाल लीला हे ओखर फिर कथा के वाचक करही। तो फिर कल फिर आनंद से सुनबो और आप मन ला भी वीडियो के माध्यम से मैं सुनाहूँ। तो चलो, यहाँ पे जावत हे देवी जी ह और कृष्ण भगवान जी भी जात हे और जो कृष्ण जन्म होए रहिस हे तो वहू लइका ला ले जाके ओकर घर में छोड़ के विदा दिही। तो चलो आगे आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। साथ ही साथ आप सभी, जैसे कि देवी जी ने बताया कि नीला साड़ी पहन करके आना है, तो बिल्कुल आप लोग सभी सज धज करके आएंगे। और संगवारी हो, मैं हर आ गए हूँ भागवत कन ले, अउ आज होइस हे कृष्ण जन्म। तो कृष्ण जन्म रहिस हे, इसे करके मोला पता नहीं रहिस हे। और फिर अचानक लइका मन आइस हे, त ओमन बताइस हे खुशबू मन ह, तो मैं बोले, "चलो, चले जात हूँ।" और मैं कृष्ण जन्म जे दिन होही, उही दिन जाहूँ, ऐसे करके सोचे रहेंव। 3-4 दिन तो मोर, 3 दिन तो मतलब मोर जाना ही नहीं होए हवे। तो संगवारी हो, चलो, एकदम मजा आ गे, मस्त मस्त भजन भी चलिस हवे और आरती के भी आप मन ला आनंद करवाए हबो। तो कल बाल लीला पूरा बताही कृष्ण भगवान के, कि बाल लीला में वो का का करथे तेन ला। तो संगवारी हो, चलो ये वाला वीडियो ला यहीं पे एंड कर दे हैं और मिलबो इसने नया वाला ब्लॉग में। तो वीडियो में लाइक कर दहू, कमेंट कर दहू, शेयर कर दहू और नया संग हाँ सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दहू संगवारी हो। तो मिलबो इसने नया वाला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, राधे राधे, हर हर महादेव।